सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नेहाय खाय के साथे तीन दिनी जितिया परब आज से शुरू हो जाए। जगह जगह मनावल गेल राष्ट्रकवि रामधारी सिंह दिनकर के जयंती। महाराष्ट्र में चुनाव से पहिले लोक लुभावन वादा कैल जा रहल हे। दिल्ली के मुख्यमंत्री आतिशी दिल्ली के मुख्यमंत्री के कुर्सी तो संभारलन, बाकी केजरीवाल के बगल में कुर्सी लगा के दोसर कुर्सी पर बैठलन। श्याम रजक जदयू के महासचिव बनावल गेलन। जम्मू कश्मीर में कल 26 विधानसभा लेल होए दोसर चरण के चुनाव। तिरुपति मंदिर के पंचगव्य से कैल गेल शुद्ध, मांगल गेल मंदिर के तरफ से माफी। जोकीहाट में विवाद के निपटारा लेल गेल पुलिस दल पर तीर कमान से हमला कैल गेल, जेकरा में दरोगा के कनपट्टी में लगल तीर। वैशाली सांसद बीना देवी के बेटा छोटी छोटू सिंह के सड़क हादसा में हो गेल मौत। ऑस्कर लेल लापता लेडीज फिल्म के चुनाव कैल गेल। मध्य प्रदेश में रेल पटरी पर डेटोनेटर रख के रेल डिलेर करे के कैल गेल प्रयास। शामली में थूक मिला के जूस बेचे वाला के पुलिस कैलक गिरफ्तार। मधुबनी में रील बनावे के चक्कर में गोली चलल, जेकरा से 14 साल के लड़का के हो गए मौत। श्रीलंका के नवनियुक्त राष्ट्रपति अनुरा कुमारा दिसनायके देल गेल शपथ। इजराइल लेबनान पर ताबड़तोड़ कैलक हमला। 300 से बेसी हमला कैल, जेकरा में 492 आदमी के मारे जाए के है सूचना। उन्हें हिजबुल्ला भी इजराइल पर दागल रॉकेट। त्रिपुरा के रेलवे स्टेशन पर 11 गो बांग्लादेशी के कैल गेल गिरफ्तार। ब्रिटेन फ्रांस में पानी से भारी तबाही। अंतरिक्ष स्टेशन से दो गो रूसी यात्री और एगो अमेरिकी यात्री धरती पर सकुशल लौटलन। आमस के बदतमीज दरोगा इंद्रजीत कुमार के आखिरकार आईजी कर दिलन निलंबित। 2 माह में पटना डोभी लिंक रोड के काम पूरा करे के बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। पितरपख मेला के 7वां दिन भारी संख्या में पिंडदानी कैलन पिंडदान। गया एसएसपी ऑफिस के सामने एगो युवक से हो गए लूट। आमस के टोला मठ के एगो कुइया से निकालल गेल नव दंपति के सब 3 महीना पहला होलक हल एखनी के बियाह। और अब कुछ खेल के समाचार। टेस्ट चैंपियनशिप तालिका में श्रीलंका के हरेला के बाद भारत नंबर 1 पर। शतरंज खिलाड़ी विश्वनाथन आनंद अपन अकादमी में गढ़ रहलन है अलगे अलगे तरह के शतरंज खिलाड़ी। गया जिला फुटबॉल लीग में बूम फुटबॉल क्लब आओ नाइट 11 जीत दर्ज कैलक। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।